अभियान सेन राम राम केतो हुयो, जय सेवालाल। म छु तमार रंडा नायक, बलदेर बंडी बंजारा टीवी। जो आज एक विचार लायो छु, काई कन कतो रंगारेड्डी जिल्लेर माई अमनगल मंडले मा एक आईसागर गेटे कन कतो एक ओत DMK function hall छ। तो DMK function hall मा जुलाई 4 तारीखेर एक गोर मळाव वेरो छ। तो ई गोर मळाव काई छ कतो आज आपण गोरेर जातेर हिस्टरी काई छ, आज सिंधु नागरिकता ती अबे तुमने आपण गोरेर जात छ, 5000 सालेर आंगे ती आपणे हिस्टरी काई छ, तो मालूम करेर कोशिश ई गोर मळाव छ। तो भिया, आज आपणे गोर मळाव प्रत्येक पण अटेंड वेनो, कसेन कतो हरो भरो रे जना हरो के, भोग दिए जना गोर के। असो गोरेर जाते मा हुमेले छा आपण, घणो खुशर वात छ। आज भुकेन बाटी, तरसेन पाणी, वाट मालूम छे, जे वाट मालूम करे जात ई गोरेर जात छ। तो आज अनेक हिस्टरी आपण गोरेर जाते माई छ, आपणे संस्कृति, सांप्रदाय कतरा को छ आपण गोरेर मा, पण एन भूलतानी आपण केड़को तप्पु द्वारे पटन जारे छा। तो आपण हिस्टरी काई छ को आपणे मालूम छे जको दाड़ो आज वेगो छ। तो ई हिस्टरी काई छ को मालूम करे कोशिश ई गोर मळाव छ। तो भिया, आज आपण दक्षिण भारत देश माई संत श्री सेवालाल महाराजेन आपण एक आराध्य दैवंगा कू भाविंचा छा को, जो उत्तर भारत देश माई भी एक व्यक्ति छ, वो एक वीरुडु छ, ओन हनु भाविंचा छा। तो ओर नाम लकीशा बंजारा केतानी। तो 1580 संवत्सरम जुलाई 4 तारीखे दाड़ो ई आपण वीरुडु हुयो जकोन दाड़ो छ। तो उंदाड़ा आज लकीशा बंजारा हुयो जकोन दाड़ेर आपण तो गोर मळाव कररे छा। तो ई लकीशा बंजारा कुण छ? आज उत्तर भारत देश माई अतरा नाम कमामेलो छ। आज आसिया खंड माई अत्यधिकंगा धनवंतुडु उन्ना व्यक्ति आज लकीशा बंजारा छ। तो लकीशा बंजारा किदो जे ओत जमीन माई आज एर्रा कोटा कानी, आपण इंडिया गेट कानी, अनेक कोटल आज दिल्ली माई छ। आज पाकिस्तान माई कोनी चोटला आपण लकीशा बंजारा अटाडो कोन जमीन मा आज कोटल बांधले छ। तो अजी इससे कतरा को हिस्टरी आपण गोरे जातेरो छ, तो हिस्टरी आपण गोरे वाळे मालूम छे। ई हिस्टरी कत्तु छोड़ देतानी आपण कतरा को राज्यालेन राज्युलगा बांसले कोन आपण गोर जातेर, आपण हिस्टरी आपण मालूम करले कोन जो, एन छोड़ देतानी अजिक तप्पु द्वारा पड़तानी दूसरे बानिसलगा आपण छा। तो आपणे काई चाणो, आपण हिस्टरी काई छ, आपण काई मालूम करनो, मालूम करे कोशिश छ, गोर मळाव छ। तो एन जुलाई 4 तारीखेर वो DMK function hall माई आपण वाळा कररे छ। आपण युवकुल सेवेन एक वेतानी वो छकोन राजकीय नायकुलेर MPTC, ZPTC, ओतेर MLA, ओतेर छकोन नान मोट आपण गोर जाते मा छकोन नायकुलेर से सपोर्ट लेतानी एक गोर मळाव एन कररे छ। एन हर एक लोग आपण एन सेवेन पार्टिसिपेट लेतानी एन आपण अत्यधिकंगा आपण कतरा को आमदी आतानी एन सेवेन आपण विजयम करनो केतानी म बलदेर बंडी बंजारा टीवी ती कोरले रोचु। मार गाम भी ओर बाजू मा रच, वासुदेवपुर कदो, मार गामे बाजू मा ई जरा रिच कावडी आपण आजू बाजू मा छकोन प्रति ఒక్కరు लोग, आज तेलंगाना राष्ट्र मा छकोन प्रति ఒక్కరు लोग भी एन प्रति ఒక్కరు आपण हर एक लोग एन अटेंड वेतानी आपण एन विजयम करनो। कहेन कतो आपण एक जात, एक बात, एक साथ काचा। आपण जातेरो प्रोग्राम रचना, आपण जातेरो आपण काम करेरो कोशिश करना, एन प्रति ఒక్కరు लोग आपण सेवेन अटेंड वेतानी एन आपण विजयम करनो केतानी।